दादा भैया और दीदी बहनिया हुक्रे नमस्कार। आई परमेश्वर के बारे में सत्य बात सुनी। ई चित्रमालक पुस्तकली ओ पहिल फोटो हेरी जब अपने ई आवाज सुनबी। तब ई चित्रमाला खोल के पहिल चित्र हेरी। ई चित्रमाला में मनई चित्र बनुइया मनइन के सोचल किल हो। Photo number 1। ई फोटो में हमरे देखठी बहुत बरस पहले ई पृथ्वी नहीं रहे। ऊ समय में धरती, पानी, जनावर और रुखवा बरिखवा कौनो चीज नहीं रहे। जिट्टी कना कौनो चीज फे नहीं रहे। ऊ समय में परमेश्वर किल रहे। ऊ किल एक ठो जाटुक परमेश्वर बाटै। युगौं से परमेश्वर सक्कु और बाटै। परमेश्वर सक्कु चीज में शासन करथै। ऊ खराब काम कब्बू नहीं करथै। ऊ पवित्र बाटै। ऊ जब फे सत्य बात बटवैठै। जब परमेश्वर संसार बनै नहीं तब कहनै ओजरार हो जा, तब ओजरार हो गईल। फिर ऊ कहनै पानी और धरती बन जा, तब ऊ फे हुई। Photo number 2। चित्रमाला में रहले ई पुस्तक है बाइबल कही जाइत। परमेश्वर हमहन से बाइबल के वचन में बोलत हई। बाइबल हमहन सत्य परमेश्वर के बारे में बताइत। परमेश्वर सक्कु मनइन प्रेम करत हई। बाइबल हमहन शांति व आनंद के डगरा देखाइत। मैं जौन बात कहतू ई सक्कु बाइबल के बात हो। Photo number 3। सृष्टिक समय में जब परमेश्वर कह नहीं तब घाम जोनिया और तोरैयक सृष्टि हुई। हमार खैना सक्कु फल फूल, तीना तरकारी और सक्कु रुखवा बरिखवा परमेश्वर बनै नहीं। ओ कह नहीं ई मजा बा। तब जाके परमेश्वर सबसे पहले मनैन बनै नहीं जेकर नाम आदम रहे। तब जाके परमेश्वर आदम के लागे एक ठो जन्नी मनै बनै नहीं जेकर नाम आदम हौवा कह के धरल। परमेश्वर आपन बनाइल सक्कु चीजे में आदम और हौवा हेदे नहीं। आदम और हौवा परमेश्वर से बटवई ही परना मेरी बात बटवाई वो हुकिहिन से संगति करई। रोज दिन परमेश्वर when थे आई when से भेंट करई और एक दोसर से बातचीत बटवाई। Photo number 4। अब हमरे यहाँ देखती परमेश्वर आदम और हौवा है एक ठो सुंदर बगिया में रखनई। ऊ बहुत बढ़िया फल फूल रहल ठाउँ रहे। परमेश्वर वन कहनई बगिया के बीचे रहल एक ठो रुखोक फल छोड़ के तुरे सब रुखोक फल खाई सकबो। मने ना खायो और ना छुयो कहले रुखोक फल खैबो कले से तुहरे तुरंते मर जइबो। मने वन छोड़ के ऊ बगिया में एक ठो दुष्ट फेरे है जेकर नाम शैतान रहे। शैतान भूत प्रेत ओ दुष्ट आत्मन के रजोई हो। ऊ परमेश्वर के ओ मनन के फे शत्रु हो। एक दिन शैतान आके हौवा है ठकटी कहल, यदि तू ई रुखोक फल खैबो कले से नहीं मुबो मने तू परमेश्वर के सुइबो ओ सक्कु बात जनबो। शैतान के बात हौवा विश्वास कर ली और वो परमेश्वर के आगे के विरोध में काम कर ली। हौवा ऊ रुखोक फल टूर के खैली वो आदम हे फे देली। ऐसिन के वन में पाप रहे पैलस। तब परमेश्वर आदम वो हौवा है वो बगिया मन से निकाल देने। ऊ दिन से मनन के संबंध परमेश्वर से टूटल। Photo number 5। यहाँ हमरे देखती कि आदम वो हौवक संतानन में फे पापी स्वभाव रह गईल। When के can वो हाबिल नाव रहल दुईठो छावा रहिन। जब वही बरवार हुई नहीं तब हाबिल चरोहिया बन नहीं ओ can जुन किसनवा बन नहीं। एक चोट can आपन कुछ अनाज चढ़ावन के रूप में परमेश्वर के ठन्नन नहीं। हाबिल फे चढ़ावन के रूप में एक ठो भेड़वा नन नहीं। हाबिल के चढ़ावन से परमेश्वर खुशी हुई नहीं, का करे कि हाबिल परमेश्वर है जात से प्रेम करई और हुकार आज्ञा मानई। मने can परमेश्वर के आज्ञा नहीं मानई, उहे मारे हुकार चढ़ाइल चढ़ावन से परमेश्वर खुशी नहीं हुई नहीं। उहे कारण can रिसा के हाबिल है मोई नहीं। Can के करल काम परमेश्वर देख नहीं, तब can है वहां से दूर खदेर नहीं। Photo number 6। ई फोटो में हमरे देखी ढेर बरस पर से आदम के बहुत संतान हुई नहीं। वही सब जाने परमेश्वर के आज्ञा पालन नहीं करना, आपन इच्छा अनुसार चल नहीं, वही बहुत खराब काम करना। वह मारे परमेश्वर दुखी होके कहना, ई सक्कु मने नाश करे के लाग मई बहुत भारी बरखा करे हूँ। मने वहाँ एक जाने मनै रही जे परमेश्वर के आज्ञा पालन करई, हुकार नाव नूह रहीन। आदम से नूह नवौ पुस्तक रही। परमेश्वर नूह है कहनई, तू एक ठो बरवार जहाज बनाऊ, जब बना के सेकबो तब सक्कु मेरी प्राणी मन से एक एक जोड़ी ओकर भीतर ना नेऊ। नूह परमेश्वर के अढ़ाइलस कर नहीं, तब जाके नूह आपन जन्नी तीनू छावा ओ वन के जन्निन संग संगे जहाज के भीतर पेल नहीं। तब जाके परमेश्वर जहाज के द्वार लगा दे नहीं। Photo number 7। ई फोटो में हमरे देखी परमेश्वर 40 दिन सम लगातार बद्रीमन से पानी बरसै नहीं। तब धरती के भीतर से पानी के भूल फूटल, उ सारा पृथ्वी है पानी पानी पार देहल। अतना सम की ढेंग ढेंग पहाड़ पर्वतवा है फे पानी छोप लेलस। सक्कु जीवित प्राणी, जनावर, चिड़ै चुरुंगन, घसर के नेंगना जीव जंतु ओ मनै बूढ़े मुँह के मर गई नहीं। मने नूह वो हुकार परिवार ओ जहाज के भीतर रहल सक्कु प्राणी जुन बच गई नहीं। करीब 1 बरस पानी नहीं सुखत सम उ जहाज पानी में उतरैले रहल। पानी सूख के धरती देखायल, तब नूह वो हुकार परिवार वो सक्कु प्राणी जहाज मन से बहरे निकल के वो नेंगे लगने। Photo number 8। ई फोटो में हमरे अब्राहम आपन जन्नी सारक ठन से आपन छावा इसहाक है कानून लेहे खोजत देख थी। नुहक ठन से अब्राहम तक 10 पुस्ता हुइल रहे। अब्राहम के बाबा झूठा देवी देवतन के पूजा करई, मने अब्राहम जाटुक जीवित परमेश्वर की पूजा करई। अब्राहम वो सारा बुढ़ाई गई नहीं, तब ऊपर एको ठो संतान नहीं रहीन। एक चोट परमेश्वर अब्राहम है कहनई, बद्री मनिक तोरैया हेरो, का तू गने सेकबो? तुहार संतान फे बद्री मनिक तोरैया बहुत हुई ही। सारा फे बुढ़ाई गेल रही, तब फे परमेश्वर हुकिन एक ठो छावा पाई सेकना बनै नहीं। परमेश्वर अब्राहम वो सारा है एक ठो छावा दे नहीं, जे करना वही इसहाक ढै नहीं। परमेश्वर प्रतिज्ञा करती कहनई, इसहाक के संतानन से मुक्तिदाता जन्मही, जे सारा संसार के पाप उठा ले जही। परमेश्वर सब दिन सत्य बोलथई। जातु से परमेश्वर आपन प्रतिज्ञा करलस संसार में मुक्तिदाता पठै नहीं। हुकार नाम यीशु ख्रिस्ट हुइन। हुकार थन तुहारो मोर पाप हटा देना, वो हमार करल पाप से हमन शुद्ध कई देना शक्ति बाटिन। Photo number 9। अभी फोटो में हेरी एक ठो मनैया पत्थर सिलोट ले ले पहाड़ मन से तरे खलिहाइटा। ई मने एक नाव मोसा हुइस, वो अब्राहम के वंशक रहे। अब्राहम के बहुत संतान हुई नहीं। वैन मन से केकरो केकरो बारे में ई फोटो में बुझे सकबो। परमेश्वर मोसा है आज्ञा देनै, तब मोसा ऊ आज्ञा मनैन थे बतैनै। जब मोसा परमेश्वर के नियम जन्नै, तब वही जीवन कैसिक बिताई परत कना बात जन्नै। हमरे सब जाने परमेश्वर के आज्ञा पालना करल परमेश्वर चाहथै। Photo number 10। ई फोटो में हेरी, ई मनैया कठोक मूर्ति है ढोक लागता। हमरे आपन हाथे ले बनाइल देवी देवतन नाई पूजना हो कही के परमेश्वर हमन कहथै। का करे कि जाटुक परमेश्वर एक्के ठो बाटै, हमरे हुकिहिन किल पूजे परत। ई चार जहन प्रार्थना करत हेरी। परमेश्वर कहथै, मनै 6 दिनसम्म आपन काम करै, मने 7वां दिन बिसाई परत। जैसिन के और दिन हमरे परमेश्वर हे पूछथी, बिसैलेक दिन जुन और दिन से ढेर समय निकाल के चाहे काम से फुर्सत लेके परमेश्वर के आराधना करे परत। ई लड़कै हेरी, वो आपन दाई बाबा ला कौनो खैना चीज ना नता। परमेश्वर कथै, ऐसिन काम करना मजा हो। बाबू भैया हुकरे आपन दाई बाबन प्रेम करे परत, ओ वैन के कहल बात माने परत। ई मनैन हेरी जौन आपस में झगड़ा करतै। परमेश्वर कहथै, तुहरे कोई फे हत्या ना कर्यो। चित्र रहल ई मनैया हेरी जे और जहन के जन्नी से अनैतिक काम करता। ऐसिन काम करना पाप हो कही के परमेश्वर कथै, हमरे बेविचार नहीं करना हो। फोटो में हेरी, यहाँ एक ठो मनैया दोसर जहन के माल सामान चोरा के भागता। हमरे कब्बू दोसर जहन के चोरी नहीं करना हो। दोसर जहन के समान संपत्ति चाहे जौन चीज के फेर लालच नहीं करना हो कही के परमेश्वर कथै। ये सब बात परमेश्वर हमन बाइबल धर्मशास्त्र में कहथै। ऐसिन काम हमरे नहीं करना हो कहना बात परमेश्वर हमन कहथै। मने हमरे तबु फे ऐसिन बात नुकवाई खोजथी। मने परमेश्वर तो हमार मने एक एक विचार जनथै। Photo number 11। ई फोटो में हेरी, अब्राहम ओ मोसक समय में यदि कोई मनै पाप करले से ऊ पाप से छुटकारा पाइक लग हुकहन छगरी भेरी और कौनो चीज पूजे परिन। ऐसिन के पूजले से ऊ मई पापी बाटू कह के मानेक परिन। आजकल हमहन हमार पाप से छुटकारा पाइक लग छगरी भेरी या और कौनो चीज पूजे नाई परत। काकरे की परमेश्वर हमार पाप शुद्ध पारेक लग मुक्ति डाटा पठा देले बाटै। हुकार नाव येशू ख्रिस्ट हो। हमार पाप के सतह बलिदान हुई हमार लग मुए येशू ख्रिस्ट क्रूस में टंगनै। मने मूलक 3 दिन पर से मृत्यु है जीत के फे जी गई नहीं। अब तुहरन मन से जे जे पापी मनै हूँ कह के मनथी यीशु ख्रिस्ट के में विश्वास करी ओ अपन पाप के लग पछताप करी। ऐसिन करले से परमेश्वर तुहार सक्कू पाप माफ कर दीही। Photo number 12। यीशु ख्रिस्ट इस संसार में कैसिक ऐनै कहना बात अब मैं तुहरन बतैबू। ऊ समय में मरियम नाव रहल एक ठो कन्या लौंदी रही। हुकार यूसुफ नाव मनैया से भोज हुईक लग पक्का पोरी हुई गैल रहीन। एक दिन स्वर्ग से एक ठो स्वर्गदूत आके मरियम से कहनई, परमेश्वर के पवित्र आत्मा से तू गरु जीव हुईबो, तब तू एक ठो छावा पैबो जेकर लग परमेश्वर प्रतिज्ञा कैले रहई हुकहिन से मनन के पाप हटा जाई। ओस्ते के परमेश्वर के स्वर्गदूत सपनम यूसुफ से फे बात बतवैती कहनै, यूसुफ, मरियम से भोज करेक तू ना हिचकिचाऊ। सुनो, जौन लड़का ऊ पैही, ऊ लड़का परमेश्वर के पवित्र आत्मा से जन्मल रही। तब जाके यूसुफ मरियम से भोज कैनै। मने लड़का नाय जन्मल सम मरियम के में नाय सुतनै। अब अपने हुकरे बूझल हुई भी कि परमेश्वर यीशु है कैसिक ई संसार में पठैनै। Photo number 13। ई फोटो में हेरी मरियम ओ यूसुफ बैतलहम गांव में पुगनै। मरियम लड़का घारी में पैली। ओठे आंजर पांजर भेड़ी चरोहियन अपन लेहरा हेरत हैं। एक चोट्टे एक ठो स्वर्गदूत चरोहियन ठन आके कहनै, ना डराओ, मैं तुहरन लग एक ठो खुशी खबर नन ले बाटू। ई खबर मनैन आनंदित बनाई। आज रात परमेश्वर के छावक जलम हुइल बा। उहे सक्कू पापी मनैन बचैही। उहे ख्रिस्ट ओ प्रभु होय। स्वर्गदूत अतना कह के सेकनै, तब और ढेर स्वर्गदूत फे आके ओस्ते कहनै। वही सब जाने मिलके परमेश्वर के आराधना करती भजन गैनै ओ परमेश्वर के प्रशंसा कैनै। तब जाके ऊ चरोहियन येशूक दर्शन करे गैनै। Photo number 14। ई फोटुम येशू है हमरे हुकार बाल काल के अवस्था में देखथी। ऊ समय में ऊ 12 बरस के रहें। ऊ बड़े बड़े विद्वान पंडितवन से बैठ के खास बात के विषय में छलफल करता हैं। का भरखरिक एक ठो लौंडा बड़े बड़े विद्वान पंडितवन सिखाए से की ऐसे तो संभव नहीं हुई। मने ऐसु ज्ञान बुद्धि देख के वहने सब आश्चर्य पर जाए। दोसर फोटुम ऐसुक जवान हुइल देखाइल बा। हुकार ज्ञान बुद्धि अतना अचम्म के रहिन। ऊ परमेश्वर है ओ मनैन खुशी परले रहें। परमेश्वर कहनै, ऐसुक कहल बात सुनो, ऊ मोर कहना परना बात कठै। Photo number 15। अब ई फोटो में हेरी येशू शक्तिशाली बाटै। शैतान ओ चाहे कोनो दुष्ट आत्मक शक्ति से येशूक शक्ति महान बा। जादू टोना से येशूक शक्ति बहुत महान बा। कौनो फे रोग ऊ चाहले से चोखवाई सकथैं। यहाँ पहिल फोटो में हेरी येशू एक ठो आंधरा केहन चोखवाइतैं। फोटो में देखाइल ई मनैया जलम से आंधर रहे। बिच्चेक फोटो में हेरी ई छोटी मोटी लौंडी मुँह गैल रही। मने येशू हुकहिन जीवा देनै। ऊ और फे मरल बहुत मनैन जीवैनै। येशू जट्टुक परमेश्वर हुइतै। यहाँ दोसर फोटो में हेरी अपने येशू है पानीक ऊपरे ऊपरे नेंगत देखथी। आंधी बयाल तक येशूक डांटल पर थम जाए, शांत हो जाए। संसार के सक्कु चीज के ऊपर येशूक अधिकार बा। Photo number 16। ई फोटो में हेरी, यीशु जब फे मजई किल करनै। ऊ पाप कब्बू नहीं करनै। यीशु मनैन जात सत्य परमेश्वर के बारे में शिक्षा देहनै। संसार के सक्कु मनै पापी बाटै। पाप से छुटकारा पैना जरूरी बा कहके बतैनै। बहुत मनै अपन पाप स्वीकार कैनै तब पश्चाताप करनै। मने और जाने मैं पापी बाटू कहके नाई स्वीकारनै ओ परमेश्वर के कहल बात में नाई घूमनै। वैन मन से बहुत जैसिन धार्मिक विद्वान ओ गुरु रहें। ऊ धार्मिक गुरु हुकरे यीशु है घृणा कैनै ओ वही हुकहिन अदालत में नन्नै। सिपाही यीशु है पिटनै ओ हुकार मुंह में थुकनै, हुकार मूरी में कांटक मुकुट घला देहनै, वही हुकार बहुत बिरबन बटवैनै। यीशु ऐसिन करवा पैनै तब फे वैन के विरोध नाई करनै ओ अपने ही छुटैना फे नाई खोजनै। यीशु ऊ दुष्ट मनैन अपन ऊपर ऐसिन खराब व्यवहार काकरे करे देहल हुई तो कारण यह हो, यीशु मनैन के पाप के लग बलिदान हुईक लग ई संसार में ऐलेख होई। Photo number 17। ई फोटो में हेरी, यीशुक समय में पाप ओ अपराध करुया मनैन ऐसी कठोर क्रूस बना के ओ में टांग के मुआयना नियम रहे। एक ठो रोमी सिपहिया फे यीशुक हाथेम गोरेम बिरंजी ठोकल ओ ठरवा के क्रूस में टांग देहल। मनैन के पाप के लग यीशु ऐसिन दुख कष्ट सहनै। परमेश्वर पिता कहनै, यीशु ख्रिस्ट के क्रूस में मूले सक्कु मनैन के पाप के लग बलिदान हो। इहे मारे यदि हृदय से अपन पाप के पछताप करब ओ यीशुक में विश्वास कई के पाप काम से घुम्बी कले से हमार पाप माफ कर दीही। का तू अपन करल पाप के माफ चाहतो? परमेश्वर अपन वचन में जौन बात कहनै ओ में विश्वास करी, ऊ हमार मुक्तिदाता होए। काकरे की हमरे देखली ई सब बात ऊ हमार लग करनै। Photo number 18। ई फोटो में देखथी, यीशु कठोर क्रूस में मुनै। हुकार कोई कोई चेलवन हुकार लहास से ढुंगक माटी में ढह के माटिक मोहटिए बड़े बड़े पथरा हड़बड़वा देहनै। यीशुक मुअल शरीर 3 दिन सम माटी में रहल। मरियम ओ और जन्नी हुकार माटी हेरे ओठे आइनै, मने वही माटी खाली देखनै, यीशुक शरीर ओमे नाई रहे। एक चोट ऊ जन्नी ओठे दुई ठो स्वर्गदूत देखनै, तब ओही जन्नीन कहनै, यीशु यहाँ माटी में नाई होए, ऊ तो फे दोसरू जी गई नहीं। अपने खुकरे हमार पुरखा आदम के बात फे दोसरू समझी। जब शैतान आदम व हवा है ठाक के पाप करे लगायल रहे, तब ऊ सोचत रहे कि मैं अब संसार के मलिकुआ बन गईनू। मने यीशु हमार पाप के लग क्रूस में मुँह नहीं ओ फे दोसरू जी गई नहीं। ऐसिक यीशु शैतान के ऊपर विजय पैने। अब हमार में शैतान के कौनो शक्ति ओ अधिकार नहीं हुईस। Photo number 19। ई फोटो अपने खुकरे देखथी यीशु जियल बाटै। जब यीशु जी नहीं बहुत मनै ओ हुकार अपने चेलवन फे हुकहिन देखनै। एक जाने यीशुक चेलवा थोमा कहनै, मैं यीशु जी गए नहीं कह के विश्वास नाय करम। यदि मैं हुकार हाथ गोरा में बिरंजी ठोकले घाव छुए पैम कहले से किल ऊ जत्ती से जी गइल बाटै कह के विश्वास करबू। पाछे थोमा येशू हे देखनै, ऊ येशूक हाथ गोरम रहल घाव देखनै। तब येशू कहनै, तू महिन देखलो तब्बे किल विश्वास करलो। मने धन्य होई ओई जे मिहिन बिना देखले फे विश्वास करछ। Photo number 20। अब ई फोटो में हेरी येशू मुँह के जीनै, जिले पर 40 दिन सम पृथ्वी में रहनै। ऊ बहुत मनैन दर्शन देनै। येशू अपन चेलवन कहनै, अब मैं स्वर्ग में अपन बाबक ठान जायतू, मने तुहरे सक्कू मनैन ई बात सुना देहो कि ओइन के पाप के लग मैं क्रूस में बलिदान हुइनू, तब मृत्यु है जीत के फिर दोसरू जी गईनू। अब जे जे विश्वास करत ओ मोर आज्ञा पालन करत, ओकर पाप माफ हुई, ओ मोर संग स्वर्ग में रहे पाई। फोटो में अपने होकरे देखती येशू अपन चेलवन छोड़ के स्वर्ग में लौट गिनै। दुई जाने स्वर्गदूत चेलवन कहनै, येशू फेरो घूम के इस संसार में आई। ई चक्का में रहल बाकी बात सुनेक लग 61 रोक के दोसर और उल्टा के लगाई ओ सुनी। Photo number 21। ई फोटो में हेरी जब तू क्रूस देखठो तब येशू तोहार ला का कही देनै ऊ बात विचार करो। हमरे सब जाने पापी बाटी, येशू की शुद्ध ओ जात धर्मी बाटै। येशू मृत्यु के अर्थ यह हो हमहन मुए परना ठाउँ में येशू प्रभु मुनै। येशू हमार पाप के लग दंड सहनै ओ मुनै। जब परमेश्वर हमार ओर हेर्थै तब हमार लग बहाइल रगत के बारे में सोचथै। यदि हमरे येशू में विश्वास करती कले से हमरे पापी होके फे धर्मी हुइल जैसिन हो। अपने ई संबंधी में का सोचती? येशू क्रूस में मुलेक छोट बात नाई हो। यदि अपने हुकहिन छिछुआ के दूर जैबी कले से कौनो दिन ऊ फे तुहिन देख के मुंह घुमा लिही। उहे मारे आज ही येशू हे विश्वास करी। Photo number 22। अब ई फोटो में हेरी परमेश्वर के वचन कहत डगड़ा दुई मेरिक बा। एक ठो डगड़ा येशूक हो कले से दोसर डगड़ा शैतान के हो। शैतान के डगड़ा चाकिल बा। शैतान बहुत मनैन ठगत, तब ओई ओकर डगड़म नेंगठै। ओई शैतान के डगड़ा हे बड़ा मजा बा कह के मनठै। मने बढ़िया से हेरी ऊ डगड़ा कहाँ जाके ओराइट? ऊ डगड़ा नरक में जाके ओराइट। तब जाके परमेश्वर शैतान ओकर सक्कु दुष्ट आत्मन उहे ठाउँ में फेंका देठै। यदि अपने शैतान के पाछे नेंगती कले से अपने उहे डर लगती नरक में नष्ट हुई भी। अब मैं अपने हुकन येशू डगड़क बारे में बताई जाइटू। उहे मारे। बहुत कम जाने किल ई डगर में आइल बाटै। मने येशूक ई डगरा परमेश्वर के बढ़िया ठाउँ स्वर्ग में पुग के ओराइट। यदि अपने येशूक डगडा नेंग के स्वर्ग पुगे चाहती कले से शैतान के डगडा छोड़ दी, येशू हे पछेरी, तब परमेश्वर तुहिन आपन पवित्र आत्मा दिही। ऊ तुहार संग उहे डगडम नेंगही ओ तुहिन सहायता करही। तुहिन येशूक डगडम एकदम नेंगती रहेक लाग पवित्र आत्मा मद्दत करती रही। का तू यीशु में विश्वास करथो? यदि तू यीशु में विश्वास करथो कले से ऐसी यीशु प्रभु से प्रार्थना में बात बटवाई। प्रभु यीशु, मैं एक ठो पापी मनै हूँ कह के स्वीकार करतू। मोर पाप के मजूरी तीर देहेक लाग तू क्रूस में मुलो कह के मैं विश्वास करतू। प्रभु यीशु, महिन माफ कर देव ओ मोर हृदय है पवित्र बना देव, तब मैं परमेश्वर के संग रह सकूं। धन्यवाद यीशु, मोर प्रार्थना सुन देहेक लाग। आमेन। यदि ऊपरेक प्रार्थना तू हृदय से कर लो कले से तू आप परमेश्वर के छाई छावा ओ परमेश्वर तुहार बाबा हुइने। Photo number 23। Photo में हेरी हमरे येशूक नाव बहुत चोट सुन सकले बाटी। मने ई संसार में येशू कब रहै? हमार पुरखन के बारे में सोची जे येशूक पाला में रहै। ऊ पुरखन के ओ हमार बीच में लगभग 80 पुस्ता जतना बीत सकल, मतलब ई बात बहुत वर्ष आगे हो। ई बीचेक समय में बहुत मनै येशू पर विश्वास करनै। कैयौं देश के कैयौं जात और भाषा भाषिक मनै फे येशूक में विश्वास करनै। ऐसिन के हर मनै येशूक में विश्वास कई के परमेश्वर के संतान हुई सकही। अपने हुक्रे फे येशूक में विश्वास करबी कले से परमेश्वर के संतान हुई भी ओ स्वर्ग में रह पैबी। Photo number 24। ई फोटो में हेरी येशूक समय में एक जाने निकोडेमस नाव रहल धार्मिक गुरु रहै। एक रात ऊ येशूक ठन आके बातचीत बटवैनै। प्रभु येशूक सिखाइल बात निकोडेमस जाने चाहत रहै। मने निकोडेमस परमेश्वर के घर के मनै नाई होई कना बात येशू प्रभु पटा रहिन। उहे मारे येशू हुकहन कहनै, यदि कौनो मनै लावा से जलम नाई ली कले से ऊ परमेश्वर के घर में पेले नाई पाई ओ स्वर्ग जाई नाई से की। निकोदेमेस ई बात में कुछ विचार कैनै ओ अचम मनती कहनै, कैसी कौनो मनै एक चोट जलम ले सकले से फेर दोसर जलम ली? का ओकर दाई वकन फेर गर्भे में राखी से की? येशू निकोदेमेस से कहनै, खाली परमेश्वर के आत्मा किल मनैन लौवे जीवन देहे सेक्ठै। ऐसिन मनै किल परमेश्वर के घरेम गन जैठै ओ स्वर्ग जैना योग्यक रठै। मनै अपने ही बदले नै सेकी, का करे कि मनै सक्कु पापी बाटै। यदि हमरे पापी बाटी कह के मान लेबी ओ हमार पाप येशू प्रभु हटा देहे सेक्ठै कह के विश्वास करथी कले से परमेश्वर के पवित्र आत्मा हमहन लौवे जलम देठै। येशू ई सब बात निकोदेमेस से कहनै, यदि तू फे येशू है मोर पाप अपराध माफ कर देव कह के कहती कले से परमेश्वर के आत्मा तुहिन एक ठो छुट्टे लौवे मनै बनही। Photo number 25। अब अपने हुक्रे ई फोटो में हेरी, जब यीशु स्वर्ग में लौट के जाए लगनै, तब अपन चेलवन कहनै, मैं स्वर्ग में घूम के जाइटू। तुहरे परमेश्वर पिता से पायल प्रतिज्ञा आस लगले रहो, जिहिन परमेश्वर पिता तुहन ठन पठैही। ऊ परमेश्वर के पवित्र आत्मा हुइनै। पवित्र आत्मा तुहन ठे रहे ऐही। अतना कह के सेकनै, तब यीशु स्वर्ग ओर घुमनै। तब जाके हुकार सक्कु चेलवन एक ठो घर में प्रार्थना करे जुटनै। कुछ दिन पर से वहीं आपन प्रार्थना करल कोठक भित्तर बड़ा भारी आंधी बयाल आइल अस आवाज सुन्नै। मने ई आंधी बयाल नाई रहे, ऊ तो परमेश्वर के आत्मा आइतहिन। येशू प्रतिज्ञा करल परमेश्वर के पवित्र आत्मा आइल रहें। यदि अपने यीशु है पछेरबी कले से परमेश्वर के पवित्र आत्मा अपने में अही, ओ अपने में रही। परमेश्वर के वचन बुझक लग ओ हुकार आज्ञा पालन करेक लग अपने है ऊ मदद करही। परमेश्वर के आत्मा अपने है बलगर ओ हिम्मती बनैही। अपने शैतान के ऊपर विजय पाई सकबी। पवित्र आत्मा अपने है एक ठो ईश्वरीय जीवन बिताएक मदद करही। Photo number 26। फेर ई फोटो में हेरी, जब हमरे कड़िया कुचिल अंधार में नेंग थी, तब डरै थी, झसक थी। शैतान के कहल मनना चाहे अपन मन परी नेंगना कड़िया कुचिल अंधार में नेंगल जैसिन हो। यदि हमरे शैतान के पाछे नेंगठी कले से हमरे सब दिन डरैबी। मने हमरे यीशु है पछेरबी कले से कौनो चीज से हम डराई नहीं परी। ई ओजरारेम नेंगल जैसिन हो। हमहन कब्बू डराई नहीं परी। यीशु हमहन हेरती रथै। उहे मारे कौनो चीज हमन नुकसान पुगाई नहीं सेकत। हमरे बहुत चोट डरै थी कना बात यीशु जन्थै। मने जब हमन डर लागे लागत, तब बचेक लाग हमरे यीशु है प्रार्थना करी, तब जाके हमरे सहजुल्ले से आराम पाई सेकब, ओ डराई नहीं परी। Photo number 27। येशुक में विश्वास करुया हर मनै बाइबल के वचन अनुसार जिए परत। बाइबल परमेश्वर के वचन हो। बाइबल कहत, येशुक में विश्वास करुयन व्यभिचार नाई करे परत, ओ हुकिन से दुश्मनी नाई राखे परत, चोरी नाई करे परत, तब जाके मूर्ति पूजा ओ मरल मनई के आत्मा है फेन नाई पूजे ना हो। येशुक में विश्वास करुया मनैन है क्रिस्चियन कहा जाइत। Photo number 28। Christian ठाडू ओ जन्निन बाइबल कहत, हमरे येशुक आज्ञा मानल अस जन्नी मनै तुरे अपन ठरुआ कहल बात मान्यो। जैसिन के हमन येशु प्रेम करथै, ओस्ते के तुरे ठाडू फे आपन जन्निन प्रेम कर्यो। ऊ हमन अतना धेर प्रेम करथै कि हमहन बचाई ऊ मुनै। बाबू भैया हुक्रे आपन दाई बाबन के आज्ञा मान्यो। दाई बाबा हुक्रे आपन छाई छावन के हेर विचार करबी ओ वैन ठे येशुक बारेम बात बटवैबी। परमेश्वर हमार जीवन मजा से बीतल चाहथै। हमरे कैसिक जिए परत कना बात ऊ हमहन कही सेकले बाटै। Photo number 29। परमेश्वर कहथै, सक्कू मनैन के भलाई करो। हमरे हमार संघरियन ओ घर के मनैन तो प्रेम करथी, मने हमरे हमार शत्रुन फे प्रेम करे परत। पहिल फोटो में हेरी, पहिले यी दुई ठो मनैन हेरी, वहीं पहिले शत्रु रहें, मने अब वहीं आपन आपन हथियार फेंका के मित्रता कैले बाटै। हमरे खराब के बदला में खराब नाई करना हो कह के परमेश्वर कठै। दोसर फोटो में हेरी, यी दुनु मनै दोसर दोसर जात होई। यी जात सब दिन अपने अपने में झगड़ा खेलठै, मने यी मनैया दोसर मनैन सहायता करता। ख्रिस्टियन हुक्रे दोसर जनहन सहायता करही परत, कोई फे बदला लेना काम नाई करना हो। फोटो नंबर 30। यी दुई ठो मनै येशूक में विश्वास करे चाहतै, वही आपन मूर्ति और तंत्र मंत्र समान जड़ाइतै। पहिले हमरे आपन सहायक लग भूत प्रेतन बलाई कले से अब हमरे ईश्वर के जन हुक्रे येशू हे पुकारे सेकथी। येशूक शक्ति हमार आंजर पांजर बा, उहे मारे कौनो खराब शक्ति हमहन हानि करे नहीं सेकत। का करे कि येशूक शक्ति बोक्सिनियन तंत्र मंत्र भूत प्रेतन और शैतान के शक्ति से महान ओ बड़वार बा। उहे मारे हमरे विश्वासी हुक्रे येशू हे किल पुकारे परत। फोटो नंबर 31। खास करके फोटो में रहल ई मनैया के बारे में कहत महीन मजा लागत। ई मनैया प्रभु यीशु इस संसार में रही तब का हो जिहिन तमान मेरी भूत प्रेत सताइत हई। भूत प्रेतन के सतैलक कारण ऊ बौरहा हुई गेल रहे। उहकन मनै लसरी ओ सिकरी ले बन्हले राखै, तब फे ऊ बांधल सब कुछ तुरदारे। यीशु ई मनैया देख के बड़ा गहीर तक सोचनै ओ ऊ मनैयक में लागल दुष्ट आत्मन दत्ती कहनै, ई मनैया छोड़ फिर घूम के ना आइस। शैतान के दुष्ट आत्मा वो भूत प्रेत यीशु से डरा के ऊ मनैयक मन से निकल के भगनै। का तुहिन फे अस्तेक भूत प्रेत वो दुष्ट आत्मा दुख दे के सताइता? यीशु हे पुकारो तब तुहिन वैसिन सक्कु दुष्ट चीज से छुटकारा देही है। फोटो नंबर 32। येसुक देखायल डगरेम नेंगना सहजुले नहीं हो कही के हमरे सुन सेकली। हमार मनेम दुई मेरिक सोचाई बड़े जोर से उठत। परमेश्वर के आत्मा हमहन हुकार दगरम नेंगेक परमेश्वर हे पछेरे को पवित्र जीवन जिएक सहायता करथई। कले से शैतान फे कुछ षड्यंत्र सोचती रहत। ऊ हमहन परीक्षा में पार के नई मजा काम अर्थात पाप करे लगायत। शैतान हमहन कहत, धनी हुई लाग बड़ा मेहनत करो, धनी हुई बो कले से तू नाव कमैबो और तुहार जीवन सुखी हुई। आपन किल ख्याल राख्यौ और जहन के मतलब ना कर्यौ, तुहिन ज्या मन लागत हुए किल सोच्यौ। शैतान ऐसिन गलत बात हमहन कहत ओ हमहन फे अस्तही बात सुन्नास मन लागत। ओ हमरे शैतान के कहलस ई सक्कु काम करथी। हमरे क्रिस्टियन हुक्रे फोटुम ठरियाल बिस्का मनैन के अस बाटी। येशू उहकन परमेश्वर के आज्ञा पालन करेक लाग उत्साह देहतै कि ऊ मजा काम करे सेके। शैतान उहकन आपन पाप सिखा के खराब काम करे कहता। हमरे परमेश्वर के मनै एक ठो भारी संघर्ष में ठरियाल बाटी। मने हमार प्रिय मित्र येशू हमार संग बाटै हुकिहिन किल पछेडे सेकप कले से ऊ हमान बलगर बनाइ सेखी। Photo number 33। येशू यी कथा मनैन सुनैले रहै। एक बाबक दुई छावा रहै। एक दिन छोटकी छावा बाबक ठे अइलस, ओ आपन बखरा मांगल। बाबा बहुत समझैलिस, तब फे ऊ नाइ मनलस। ऊ आपन बखरा लेहल गांव छोड़ के भारी शहर में गइल। ऊ शहर में जाके जाँड दारू पी के मौज मस्ती करती सक्कु रुपिया पैसा खर्च कै डारल। ऊ आपन मन लागल सब कुछ कै डारल। उहे मारे बहुत हाली सक्कु ओकर धन सम्पत्ति ओरा गइलिस। आब ऊ एक ठो भिखमंगा असक हुई गइलस। कुछ दिन पर से बल्ल ओकर होश आइलिस। ऊ पस्तैती अपन बाबक ठन घुमल। तब ऊ आपन बाबै से माफी मांगे लागल। बाबा आपन छावै बहुत माया करलेक ओर से उहकन माफी देनै, ओ सब दिनिक लाग घरेम रहे देनै। हमरे सब जाने येशूक कहल कथा में रहलेक छोटकी छावकस बाटी। हमहन सक्कु जहन परमेश्वर पिता बहुत प्रेम करथै। जब हमरे पाप करथी, हमरे हुकार आज्ञा टुरथी, तब जाके लजैथी। मने हमरे जब ऊ जवान मनैया कस अपन पाप स्वीकार के येशूक ठनैथी, कले से परमेश्वर हमार सक्कु पाप वो अशुद्धता माफ कै देथै। Photo number 34। ई फोटो में हेरी, जब अपने बेराम पर थी तब अपने का करथी? येशूक में विश्वास करुएन परमेश्वर के प्रार्थना करे सेकथै। येशूक शक्ति अपने रोग बेराम चोखवाई सेकठ। अपने अस्पताल मन से बिरुवा पाई सेकबी। येशू बिरुवा में आशीष देहे ही, तब्बे बिरुवा खाके अपने चोखैबी। गुरुआ धामिन से भूत प्रेत के दुष्ट आत्मा है मना के रोग बेराम चोखवाई खोजथै। टुहरे येशूक में विश्वास करू या परमेश्वर के मनै हुक्रे झाड़ फूक करके आछट पाटी गुरै केसौ की बैठा के हेरा के बेरहमिया चोखवाइक लाग नाइ बलैना हो, वैन ठे जैनै नै हो। येशूक शक्ति वैन के से बहुत भारी बा। बाइबल कहत, हमार शरीर परमेश्वर के बास कैना मंदिर हो। उहे मारे हमरे ये बात के हेर विचार मजा से करे परत। परमेश्वर हमार बाबा होई, जे हमहन सक्कुहन प्रेम करथै। कब्बू कब्बू वो हमार विश्वास के जांच करेक लाग ऐसिन दुख कष्ट जीवन में आई देथै। परमेश्वर हमन ज्या देथै, उ सब चीजेक लाग हमरे हुकिन धन्यवाद दे परत। Photo number 35। ई फोटो में हेरी ओ ई बात एक विचार करी, यदि तू आज मुलो कले से तोहार आत्मा कहाँ जाई? जब परमेश्वर के मनै मुठै, तब वैन के आत्मा परमेश्वर के ठन जाइत। का करी कि येशू वैसिन मनैन के पाप माफ कर देले बाटै, और मनैन के आत्मा परमेश्वर के ठन नाइ जाई सेकठ। का करे कि वैन के पाप येशू माफ नाइ कैले होई? यदि तू येशूक में विश्वास कई कि आपन पाप एक माफ नाइ मंगले हुई तो कले से तोहार आत्मा गंधक के आगी रहल ठाउँ नरक में जाई। यदि तू विश्वासी हुई तो कले से तू मुबो तो तोहार आत्मा स्वर्ग में जाई, जहाँ सक्कु मजा चीज किलबा। वहाँ दुख कष्ट और पीड़ा नहीं रहत। वहाँ लड़ाई झगड़ा जैसन कुछ चीज फे नहीं हो। स्वर्ग में खाली रमहाटो खुशी बाट किलबा। Photo number 36। अभी फोटो में हेरी, हमार शरीर में ढेर अंग बा। हरेक अंग के अपन अपन काम बा। आँखी हेरेक लाग, कान सुनेक लाग, ओ गोरा नेंगेक लाग हो। यदि शरीर में रहल कौनो अंग ठीक नाइ हो कले से और अंग फे पिरायस लागत। बाइबल हमन कहत, हमरे विश्वासी हुकहन के तमान मेरी काम बा, जैसिन के शरीर में रहल अंग के फे काम बा। कोई मंडली है बढ़ैना काम के जिम्मा लेके पास्टर बनल बाटई, कोई कोई पढ़े जनथई, वही नहीं जानल मनैन बाइबल के बात सिखैथई, कोई कोई भात भन्सा करना सिप बाटिन, वही उहे काम करथई, कोई कोई परमेश्वर के प्रशंसक लाग गीत भजन जोड़े सेकथई। मोर काम ओइन के काम से महत्वपूर्ण बा कही के नाई कहे परत। उ बात नहीं मजा हो। हमरे ज्या काम करथी, येसुक लाग करथी। तू कैसन काम करे सकबो, उ जाने के लाग परमेश्वर से प्रार्थना करो। यदि कोई विराम वा दुख कष्ट में परल बा, कले से ओकर लाग प्रार्थना करे सकबो, संगे सेकल सहायता करे सकबो। ई फे येसुक लाग कई देहल सेवई हो। Photo number 37। परमेश्वर आपन वचन में कहले बाटै, तू 6 दिन सम काम करहो, मने 7वां दिन आपन सक्कु काम छोड़ के बिसायो। ऊ दिन तुहरे आपन काम से फुर्सत लेके मोर आराधना कर्यो। यी बिसैना दिन सक्कु विश्वासी हुकन के जुटना मजा समय हो। हमरे मंडली में चाहे कोई झुंड में जुटे सेकथी, ओ परमेश्वर के वचन सुने वो हुकार आराधना करे सेकथी। हुकार आराधना करे बेर हमरे परमेश्वर के स्तुति प्रशंसक संगे भजन कोरस गाई सेकथी। Photo number 38। ई फोटो में हेरी येसु अब्बे स्वर्ग में बाटै, मने एक दिन ऊ फेर ऊ ई संसार में ही। ऊ परमेश्वर के में विश्वास करुयन हुकार छाई छावन ले है यही। वही सब जाने येसु प्रभु संग सब दिनिक बैठेक लाग स्वर्ग में जइही। येसु है विश्वास नाई करुयन लौवे जलम नाई पायल मनैन ऊ लैजाइ नाई सेखी। ऊ सक्कु विश्वास नाई करल मनैन नरक कुंड में जाई परहिन। येसु कहिया कौन जो नहीं कहना बात हमरे नाई जनले हुई। वह मारे हमरे सब जाने हुकार आगमन के आस लागल डगर हेरती। काटू फे येसु का आगमन के लाग तैयार बाटो। Photo number 39। अब हमरे ये फोटो में हेरी ये दुई ठो मनई रुखोक सुखल डरिया जराइटै। बढ़िया रुखवा बढ़िया फारा फराइट, मने सुखल डरिया कौनो फारा नहीं फराई सकत। हमरे परमेश्वर है विश्वास करू या विश्वासी हुकरे फेर रुकोक डरिया जस्ते हुई। यदि परमेश्वर के पवित्र आत्मा हमार में बाटै कले से हमरे पवित्र ओ परमेश्वर है मन परना जीवन जिए सकथी। ओ हमार बढ़िया काम जोन दरिया में फरल फारा जैसिन हो। यदि हमरे बढ़िया काम नाई करथी कले से उ सुखल दरिया का सुइबी, जिहकन एक दिन एक ठाउँ कुरिया के आगिम जराइक लाग फेंका जाइत। उहे मारे हमार जीवन में परमेश्वर के बहुत मजा काम हुई से के कही के परमेश्वर से हमरे प्रार्थना करी, उहे किल हमन मजा काम करे के लाग मदद करे सीखी। जब हमार करल मजा काम मनै देखेही तब वही जनही कि हमरे फे येसु है पछेरे परी, ओहु किन प्रेम करे परी, तब उ सब मनै परमेश्वर है महिमा देहेही। Photo number 40। अब हमरे ई चित्रमालक अंतिम फोटो में हेरबी। जब येसु ई संसार में रही तब उ आपन चेलवन ई आज्ञा देती कहनै, सब ठाउँ जाऊ, हर मनैन ठे मोर मजा खबर पुगाऊ। जब तुहरे ऐसिन करबो मैं तुहन के संग में रहबू। मोर हर चीज में बहुत अधिकार और शक्ति बा। ई आज्ञा हुकिहिन विश्वास करुया हमरे सकून के लाग हो। यदि हमरे येसु है पछेरथी कले से और जहन हुकार बारे में बतैना हमार कर्तव्य हो। हमरे वैन प्रभु येसु हमार लाग कई देलक बड़वार काम के बारे में कहे परत। जब हमरे वैसिन करथी तब परमेश्वर के आत्मा हमार में काम करथई। परमेश्वर हमान बलगर और साहसी बनैठई, वो हमार जीवन खुशी आनंद ले भर देठई। यहाँ हुकरे धैर्य कई के ये संदेश सुन देलक में बहुत बहुत धन्यवाद बा। हमरे आशा करती इस संदेश से अपने हुकरे उत्साह और आशीष पहले हुई भी। धन्यवाद। परमेश्वर के ये बढ़िया संदेश अब्बे के लागि है ओराइटा।